सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। अल्हम्दुलिल्लाहि नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु। व नशहदु अन्न सय्यदना व सनदना व हबीबना व शफीअना व मुर्शिदना व मौलाना मुहम्मदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिहिल उलमा। खैर अलैहि इस्तिग़फ़ार। वक़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल उलमाउ वरसतुल अंबिया। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मियुल करीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद अब्दिक व रसूलिक व सल्लि अलल मुमिनीन वल मुमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात। इंतहाई मुअज़्ज़ज़ व मुकर्रम जनाब सदर मजलिस उस्तादुल उलमा ज़मंग उस्ताद द ठुलु बशरी का मुरब्बी व मोहसिन हज़रत मोहतमिम से दामत बरकातुहुमुल आलिया पर स्टेज में तशरीफ़ फरमा काबिरीन उम्मत मुअज़्ज़ज़ उलमाए किराम फ़ुज़लाए आज़ाम और ज़मंग ददी आलाक़ी बुदीन मनी मयनो गैरतमंदो पुख्तनो मुसलमानानो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ज़मंग उस्ताद दे आज़ीम और दे मुक़द्दस इज्तिमा रातल पदी की के नास्तल द दीन इस्लाम ख़बर कौल औरेदल पदे मुल्क खुदादात पाकिस्तान के दे इस्लामी निज़ाम द सरबुलंदी व द निफाज द पारा फ़िक्रमंद केदल बिलखुसूस द जनाब मुहम्मदुर रसूलुल्लाह अलैहि सलातो व सलाम द दे पाक और मुबारक मिशन सरद इश्क़ और मोहब्बत व अक़ीदत सातल दा हर सद अल्लाह रब्बुल इज़्ज़त पखबल दरबार के पे इबादत में कबूल व मंजूर गर्जे। ख़ुगो इज़्ज़तमंद मंग तासो ढेर खुशकिस्मत आयो ज़का द दुआनो जहान सरदार आकाए नामदार जनाब मुहम्मदुर रसूलुल्लाह अलैहि सलातो व सलाम मुबारक फरमाई चिकन द मोमिनानो मुसलमानानो यो गुंड जोड़शी यो मजलिस जोड़शी यो इज्तिमा जोड़शी दे गुंड और दे मजलिस और दे इज्तिमा दो जोड़े दो बुनियादी गरज और मकसद दीन इस्लाम और द अल्लाह रज़ावी। अल्लाह रब्बुल इज़्ज़त वादा कई दे गुंड और दे मजलिस और दे इज्तिमा द मुंतशिर के दो न मख की द टूल द गुनाहों द बख्शिश फैसला कोम। अल्लाह रब्बुल इज़्ज़त दानन मजमा अल्लाह रब्बुल इज़्ज़त दानन गुंडा अल्लाह रब्बुल इज़्ज़त दानन इज्तिमा दा ज़मंग उस्ताद द गुनाहों द बख्शिश ज़रिया और सबब गर्जे। द टोल नमक के हज़रत मोहतमिम से दामत बरकातुहुमुल आलिया और सुमरच दौर हदीस असातिज़ा किराम शयूख और दक़रंगी जिनन सुमर फुज़ला दी और दखपल द दर्स दा सिलसिला तकमील तो रसूला टोल त मुबारकबाद पेश कोम।
शहीद इस्लाम हज़रत मौलाना हसन जान सिब रहमहुल्लाह नव्वर अल्लाह मरक़दहु द दस्तरबंदी पशपमंद बहार नास्तु कट के यो हाजी से वर सर नास्तु वर्तवी शेख से दा तलबा खुनन दुमर खुशहाली तब कि दुई वादे दे हज़रत शेख से पति जुमला डेर खफशो वर्तवी दा तस्वे द वादे बस खुशहाली वादे खार सो कोलेशी गरीबिम कोलेशी मालदारिम कोलेशी तोरिम कोलेशी स्पिनिम कोलेशी अरबिम कोलेशी आजमिम कोलेशी दा तस्वे दे तलबा तब सबाद रसूलुल्लाह मुबारक अलैहि सलात व सलाम द जिम्मेदारी और द अजीम और द सआदत न डगा पगड़ी बद दुई पर सर मने के खुद लेकीगी चिदा पर जहान के खुशकिस्मत खल्क त अल्लाह रब्बुल इज़्ज़त दा नसीब कई द दी खुशहाली द जहान द यो खुशहाली सरहम दा बराबर न दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त ते दगा सआदत और दगा एहसास दगा मलगुरो द पारा चिकम दिन दा मुबारक ओ गर्जई वगु इज़्ज़तमंद हज़रत मोहतमिम से दुई ब चिकम दिन ख़त्म बुखारी ब उसकई और अगर तफसील चिकम दिन आगे बता उड़ान दे कई इंशाअल्लाह खुद सिर्फ दखल हाजिरी यकीनी के दो पारा योसो खबर इस्ता सो खिदमत की अर्ज़ को गाड़म खगु इज़्ज़तमंदो द रसूलुल्लाह मुबारक अलैहि सलात व सलाम पर हयात के उदरे फ़ैसले वशवे अवला नहीं फ़ैसले द नबी अलैहि सलाम पर हयात तय्यबा मुबारक के शवेदा अब आगा फ़ैसला न ख़ातमुन नबिय्यीन ला नबिय्य बादी मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिर रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व ख़ातमुन नबिय्यीन व कान अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा खगु इज़्ज़तमंद द ख़त्म नबुव्वत दा मसला व दा फ़ैसला दा द रसूलुल्लाह मुबारक अलैहि सलात व सलाम पर हयात तय्यबा मुबारक की चिकम दिन शवेदा खगु इज़्ज़तमंद दा मंग चिकम जदोजहद को द दगी कारवान और काफ़िले द ख़त्म नबुव्वत पलार मनते न दा मंग दे द पारा को च मंग जान द निजात यौलार गुड़ू खगु इज़्ज़तमंदो च दे प जदोजहद और मेहनत मते खगु इज़्ज़तमंदो मंग द अल्लाह ख्वा तखपल गुनाहों चिकम दिन बागी मने माफ़ को खगु इज़्ज़तमंदो द दगी अक़ीदे द पारा मेहनत कवल जदोजहद कवल हज़रत मौलाना अनवर शाह कश्मीरी रहमतुल्लाह अलैह फरमाई चिसोक द अक़ीदे ख़त्म नबुव्वत द पारा जदोजहद और मेहनत न कई द दीन दलारू कोसोद अस्पीम चिकम दिन बेहतर दी होते न खुदी अल्लाह रब्बुल इज़्ज़त दगे कारवान और दगे काफ़िले द दगे अक़ीदी और दगे नज़रिए द पारा द जदोजहद को मुंग तास्ता अल्लाह रब्बुल इज़्ज़त चिकम दिन तौफ़ीक़ रा नसीब की द्वेमा खबरा खगु इज़्ज़तमंदो द रसूलुल्लाह मुबारक अलैहि सलात व सलाम पर हयात की दा फ़ैसला शवेदा रसूलुल्लाह मुबारक को फरमायल अल जिहाद माज़िन इला यौमिल क़ियामा दा द हक़ और द बातिल दा मारका दा बवी और दा बतर क़यामत पूरी जारी हुई दुनिया की चिचरतम बातिल सर ऊँचते न खगु इज़्ज़तमंद हक़ आवाज़ आगत चिकम दिन रा ऊँचतेगी तासो द इब्राहीम अलैहिस्सलाम तारीख़ गोरे द मूसा अलैहिस्सलाम तारीख़ गोरे द जनाब मुहम्मद रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम द अदवार गोरे दागीन बाद बया तासो द खपल अकाबिर तारीख़ मुताला कई खगु इज़्ज़तमंदो नन मंग और तासुम द आगे तसलसल न तेरेगो चिनन खगु इज़्ज़तमंदो बातिल सर ऊँचत करे दे द मदारिसों पर खिलाफ बातिल सर ऊँचत करे दे द तलबाओं द उलमाओं पर खिलाफ खगु इज़्ज़तमंदो नन द तमामी दुनिया अहल मगरिब नन अहल कुफ्र चिकम दिन पदी यो खबर मुत्तफिक शिवी दी और दा यो खबर कई चिप दुनिया के द दावत व तबलीग चिकम सिलसिली दा टिक ते दुई दिकार कई द तसव्वुफ व द खानका के सिलसिली दा टिक ते दा दिकार कई द तसनीफ व द तालीफ चिकम सिलसिली दा टिक ते दा दिकार कई सिर्फ यवा इदारा दा से दी इदारे दी बंदवल पकार द ज़िक्र दी इदारे पर वजह पर टोल दुनिया की बेइत्मीनानी और बेसकूनी दा न मंग वतो कमा इदारा दा दे वही द दुनिया न मदरसा व मुला ख़त्म कई न लिहाजा दुनिया के बअमन राशि दुनिया के बेइत्मीनान राशि दुनिया की बसकून और खुशहाली बराशि खगु इज़्ज़तमंदो दगा खबर च दुई कई दा डेरा जवरा खबर दखा दावले दा ज़का च प तमाम दुनिया के द दावत व तबलीग कार चिकेगी द दावत व तबलीग द कार बुनियाद और मरकज़ चिकम दिन दा मदरसा व मुला दे प तमाम दुनिया के द तसव्वुफ और द खानका सिलसिले चलेगी द तसव्वुफ और द खानका द सिलसिलो बुनियाद और मरकज़ दा मदरसा व मुला दे प तमाम दुनिया के द तसलीफ व तालीफ कार केगी द तसनीफ व द तालीफ द कार बुनियाद और मरकज़ चिकम दिन दा मदरसा व उलमा दी प तमाम दुनिया के द गिरी और द पटकी दावत खोरेगी द गिरी और द पटकी द दावत तो खोरेदो बुनियाद और मरकज़ चिकम दिन दा मदरसा व दा उलमा दी खा ना गईसे का वही मदरसा व मुला दी ख़त्म शी
چې کله دا دوه طبقې ختم شي نو لهذا د دې د ختمېدو په وجه به د دین اسلام دا ټولې ادارې چې کوم دنو دا به ختم شي او دا به کمزوري شي. نو خوږو عزتمندو نن باطل بیا یو شوی دی، نن باطل بیا مخې ته راغلی دی او باطل نن په دنیا کې د یو څیز مخالفت نه کوي علاوه د مدرسې او د علماو نه. خوږو عزتمندو او د هغې وجه دا ده چې نن په تمامه دنیا کې اهل مغرب که ځان د پاره چرته یو د قوت خاوند او دشمن ویني نو خوږو عزتمندو هغه علما دي او هغه مدارس دي. خوږو عزتمندو موږ ته د عالمي قوتونو ضرورت نشته، موږ ته د پاکستان د حکومت د سپورټ ضرورت نشته، موږ ته د ادارو د سپورټ ضرورت نشته. اے پښتنو مسلمانانو موږ درخواست کوو موږ ته تاسو د سپورټ ضرورت دی او تاسو د تعاون ضرورت دی. تاسو ودرېږئ انشاءالله. خوږو عزتمندو ستاسو په ودرېدو ستاسو په سپورټ منته دی خو مدرسه بندول غواړي او ختمول غواړي. نن حضرت محتمم صاحب ستاسو په تعاون ستاسو په سپورټ منته دی د دې مدرسې بندولو خبره کوي. نن حضرت محتمم صاحب د دې مدرسې نه خوږو عزتمندو 45 مدرسې نور چې کوم دنو اعلان کړي دا مخامخ چې کوم فضلا ناست دي نو خوږو عزتمندو دا د راتلونکي وخت مستقبل مدارس دي، دا د راتلونکي مستقبل جامعات دي، دا هر یو سړی په خپل ځان کې په خپله یو انجمن دی. تاسو ودرېږئ انشاءالله العزیز دا مدرسې قایم وي دا دی او دا به انشاءالله تر قیامته پورې جاری وي. دا د دوی پلار هم نشي بندولی او ختمولی نشي. خو تاسو چې کوم دی نو دې جنګ ته ودرېږئ. نو خوږو عزتمندو نن به باطل راځي د مغربي قوتونو په شکل کې، د حق آواز به ورته ودرېږي ستاسو په شکل کې. نو خوږو عزتمندو دغې حق آواز سره به مسته کوو که نه ملګرتیا به کوو. درېیمه فیصله رسول الله مبارک علیه السلام په خپل حیات طیبه مبارکه کې فرمایلی ده او هغه فیصله خوږو عزتمندو ده چې موږ به د حق او د باطل پہچان به څنګه کوو. دا یو مسله ده. خوږو عزتمندو نن هر سړی ودرېږي او ځان ته حق وایي. نو خوږو عزتمندو نن امت هم دا مشکل لیکه. خوږو عزتمندو نن د دغه کاروان او د قافلې د جمعیت علماء اسلام د قائد ملت اسلامیه حضرت مولانا فضل الرحمن صاحب دامت برکاتهم العالیه نن هغه د مدارسو جنگ کوي، نن د خانقاهونو جنگ کوي، نن د تبلیغي مراکزو جنگ کوي، نن د ګیرې او د پټکي جنگ کوي، نن د حیا او د پردې د لوپټۍ خبره کوي. خوږو عزتمندو نن د دین اسلام د هر ادارې جنگ د قائد ملت اسلامیه کوي. لیکن دلته دغه قائد ملت اسلامی او دغه د کاروان او د قافلې په مقابله کې داسې خلک هم شته دی که زما پګړۍ ده د پګړۍ ده، که زما ګیره ده د دوم ګیره ده، که زما مدرسه دم مدرسه ده، که زه بخاري پړاوم دیم بخاري پړاوي. خوږو عزتمندو په داسې وخت کې امت ته اوس پہچان د حق او د باطل ګران دی چې موږ د کم عالم ومنو او د کم مولا ومنو. دا سوال پیدا کېږي که نه پیدا کېږي؟ تاسو نه تپوس کوم پیدا کېږي که نه؟ خوږو عزتمندو دغه یو مسله ده. نو رسول الله مبارک علیه السلام دغه فیصله په خپل حیات طیبه کې په خپله فرمایلې ده چې خوږو عزتمندو العلماء ورثة الانبیاء. زمانه بعد د دغه میشن اصل وارثان دا به چې کوم دن علماء کرام به وي. نو خوږو عزتمندو په هر دور کې چې فتنه پیدا کېږي نو موږ به هله فتنې ته فتنه ووایو چې زموږ استادان هغې ته فتنه ووایي او د دې فتنې په مقابل کې چې کوم کاروان او قافله د حق آواز کوي نو موږ به هغه کاروان ته حق وایو چې کوم ته زموږ استادان حق. خوږو عزتمندو بیا د علماو په کاروان او په قافله کې بیا موږ د هغه کاروان او د هغې قافلې سره سفر کوو چې د کم کاروان او د کمې قافلې تعلق دا د دیوبندي مسلک سره وي. خوږو عزتمندو د آخري خبره کوم لږ به ما ته متوجه شئ. خوږو عزتمندو زما یو دوست دی اوس هم چې کوم دنو حیات ته ژوندی دی او دی په امریکا کې وی زما تمامه زندگی دا یو تمنا او ارزو وه او تمنا مې دا وه چې زه دارالعلوم دیوبند ووینم ځکه دې لوري خلک پیدا کړي دي. شیخ الهند حسین احمد مدنی ابوالکلام آزاد دا لوی هستیانې پیدا کړي وي. زما دا ارمان او تمنا وه چې زه به دارالعلوم دیوبند ګورم. وی ما ته ویزه ولګېدله یوې میاشتې لپاره دارالعلوم دیوبند ته رالم. وی هلته یو ورځ مازدیګر د دارالعلوم دیوبند په دې مین ګیټ کې ناستم. وی خلک په روډ یو خوا بل خوا تلل. وی یو دوه هندوان را روانو سپینګیري مشران. وی چې کله دارالعلوم دیوبند د ګیټ ته راورسېدل نو ودرېدل او یې مخې راواړلو دارالعلوم دیوبند ګیټ ته داسې وکړل. زه حیران شوم چې دا خو هندوان دي او دا کار هم د هندوانو وکړو. وی زور پسې پاسېدم وی ما ودرول. وی ما ورته تاسو مسلمانان یې که هندوان؟ وی موږ هندوان یو.
وی ما ورته وی چې دا کور خو د مسلمانانو دی وی او دا دارالعلوم دیوبند دی وی ما ورته وی چې دلته تاسو رالی نو دی ګیټ ته تاسو د دومره لوی احترام ولې ورکو وی راته وی کاش افسوس چې تا د دیوبند تاریخ نه دی مطالعه کړی که تا دا تاریخ مطالعه کړی وی تا به نن دا سوال په ما باندې نه کولو وی ما ورته وی او زه د تاریخ یو طالب یم خو نالایقه طالب یم زه نیم پوهه ښه وی بیا راته هغه هندوان وی موږ ته په خپل مندر کې د دغه خپل مسلک او د مذهب مشران هغوی موږ ته دا تربیت راکوي چې تاسو تمامه زندگی د دارالعلوم دیوبند د دروازې احترام به دومره کوئ لکه مندر کې چې د خپل خدای څومره احترام کوي او دا ځکه چې بر صغیر پاک و هند ته چې ازادي میلاو شوې ده نو دا د دغه دروازې به برکت ورته میلاو شوې ده ښه وګورئ عزتمندو نن هم په پاکستان کې تیری دي ظلمونه دي جبر دی تشدد دی پر راتلونکي وخت کې د پاکستان مسلمانان که صرف او صرف توقع امید لرلی شي دا د دیوبندي مسلک د علماو د دغه کاروان او د قافلې نه لري نو خوږو عزتمندو موږ به سفر کوو په دې کاروان او په دې قافله کې په کم کاروان کې خوږو عزتمندو په هغه کاروان کې چې د کم کاروان قیادت حضرت محتمم صاحب کوي په هغه کاروان او په هغه قافله کې به موږ سفر کوو چې د کم کاروان او د کمې قافلې قیادت قائد ملت اسلامیه کوي ان شاء الله العزیز وګو عزتمندو زه په آخره کې بیا حضرت محتمم صاحب او ناسو طلباو ته او فضلاو ته چې کوم دنو زه مبارکبادۍ پیش کوم او د طلباو نن د آخري ورځ ده په دې مدرسه کې که یو طرف ته وګورو نو ډېره لویه خوشحالي ده که بل طرف ته وګورو نو استادانو سره چې کوم دنو فراق او د هغوی نه چې کوم دنو جدایي کېږي ښه خوږو عزتمندو دارالعلوم دیوبند کې حضرت مدني صاحب رحمت الله علیه به دارالحدیث ته سهار کې د بخاري شریف پڑھاول الله د دارالعلوم دیوبند چې کوم خادم دا د قرآن کریم حافظ او دی به سهار کې ولاړو چې مدني صاحب به څه وخت ولیدو دی به پیریډ لتلو اولنۍ ګنټه د بخاري شریف دا د حضرت مدني صاحب وه دارالعلوم دیوبند کې لویه ګنټۍ وه هغه ګټي به چې کوم دنو دی خادم به وهله د حضرت مدني صاحب هم دا عادت و چې کله به دی دارالحدیث ته دنو دی به راغی دی خادم سره به خوا کې ودرېده نو دی خادم به چې کوم دنو دا ګنټي به په تیزه تیزه منتې وواله او بیا د هغې نه وروسته به دی خادم یو شعر ویلې ښه یہ چمن یوں ہی رہے گا اور ہزاروں بلبلے یہ چمن یوں ہی رہے گا اور ہزاروں بلبلے اپنی اپنی بولیاں سب بول کر اڑ جائے گی حضرت مدنی صاحب رحمت اللہ علیہ بم ډېر وجړل او د خادم بم ډېر وجړل خوږو عزتمندو د حضرت محتمم صاحب دا چمن به آباد وي دا به شاداب وي انشاءاللہ چې تر څو پورې دا جهان موجود وي دغه گلشن او دغه چمن او دا ګلستان به انشاءاللہ آباد وي الله رب العزت ته ټولو طلباو ته ټولې اهل علاقې ته د دې نه د استفادې کولو توفیق نصیب کې درود شریف ووایي واخر دعوانا الحمدلله